राजा चंद्र बली। रानी ही चंदा ही बत्ती। ए जागो राजा हो। राजा आ जाओ जाओ। जय गुरु बाबा आसरा लगेने रहा। आइ मैं गुरु बाबा तोरा अजमित की सीमा पर छो। जल्दी से जागा आ जल्दी जा, मान आदर क्या का सेवा सत्कार कर दो। आज तो है बुझल नहीं तोहर गुरु बाबा जला देता। ए हो राजा, स्वामी स्वामी है। हाँ रानी। सुतल सपना देखलियै आहा कि जय गुरु बाबा डाली साज पोपी नगरी खजाए रे। हाँ रानी। आय वही गुरु बाबा के आहा भगवान दीन दुर्दीन क्या दिलक। हे हो भगवान। स्वामी हाँ रानी। आवे गुरु के दिन दुर्दिन पोपी नगरी में भाग। आहा गुरु बाबा यक्षमित के सीमान पर अचमित के सीमान अले सब। रानी, सपना पर विश्वास न करी रानी। सपना तो अपनो ही है और दूसरो ही है। सपना पर विश्वास न करी रानी। स्वामी हाँ रानी। एक बेर बात मानियो आहा अचमित के सीमान चलियो। हे आओ भगवान। स्वामी हे रानी, हे रानी हई आई अचमितपुर में रानी। 14 14 कोस के राज लागल रानी। आहो भगवान। आई अचमितपुर के राजा के रानी। आए हैं ठाकुर। चौथा पंथ बीत गए रानी, लेकिन एगो ने पुत्र भले ने पुत्री भले रानी। स्वामी। ई राज के भोगे वाला कोई न भले रानी। जल्दी से अचमित के सीमान चलियो, नहीं तो गुरु बाबा भाई कननी के छे। ठीक छै रानी, अगर यहाँ कहे छियै तो चलू अचमित के सीमान पर, देखिए गुरु बाबा एले कि नहीं एले। चालियो ये ए यही सामीना। आहा। चलियो आहे चालियो। ए सामियो किया हुआ। ए चल सामी अचमित हे सीमा आना। हे स्वामी जी, चलियो। हे हो चालियो। यो जइबा अचमिता। के हो सीमा। आ आ ओ ठाकुर जी, ए हो ये आहो पुत्र के। ओ तारा नामा हो धर्मराज बाबा। ए हो लक्ष्मी। अछमी तीन स्वामी लागैया गुरु बाबा की जननी के भाग गेली। आहा रानी, ए अचमित के सीमान पर मैं देख रहल छी गुरु बाबा के रानी। किया गोरो मरल हे स्वामी। किया गुरु का भेलै स्वामी है। किया गोरो गेलै बियाहुआ। कहाँ गुरु गेलै ने स्वामी हे। डोली हे बाना कहो सिया सिया राम बोलो हरि नाम सहो नारायण। किया गोरो कथल कही हे स्वामी। आजू एक दिन हे। किया गोरो कथल बियाहुआ। किया गुरु के भेल बिरहुआ, किया गुरु के भेल ये स्वामी जी अछम तारा तारा हो रामा। किया गोरो के भेल बिरहुआ, किया गुरु के भेल ये स्वामी हे अछम तारा तारा हो रामा। किया गोरो भागल बियाहुआ। एक दिन हे। किया गोरो भागल बियाहुआ। कहा गुरु भगवान स्वामी है। जनोली है बाना जा सिया राम बोलो हरि नाम बोला, प्रेम से हो नारायण हर। स्वामी आटा तो घर लायो। एक खोल के तू घर लगे भक्तिया। आबा जइबो गे। जराइया। ओके जइबै कोली के बोली के चलिए पुरस्कार कौन बाबूजी आप है परमात्मा के दरबार में सत्यम शिवम कुमार बड़े शानदार बड़े उदार दिल के साथ 51 रुपए से पुरस्कार भेजे हैं। इनके लिए बहुत बहुत धन्यवाद। परमात्मा उनके घर में विद्या के भंडार देंगे, धन दौलत के अपार देंगे। जय हो दानी दाता की जय हो, उनकी समस्त परिवार की जय हो। एक कोली के चाल हो चाल चाल। गुरु बाबा। राजा हो, हे राजा, हे रानी, दूर रहा, दूर से जवाब करा, कोढ़िया लसंग बड़ी खराब होइया। कथी रे कोढ़िया शरीर में राजा रानी सटै छा। गुरु बाबा। कहे अगर तोरा अचमित के ही तबन समाज देखत, हितबन समाज देखता, कहता राजा रानी के मत बता भागले, एगो कोढ़िया के देह में लटकै छै। गुरु बाबा। हे रानी चंद्रावती, अपने के लिए ई कोढ़िया बीमारी छै। हमरा द्वार पर गुरु भगवान एले। गुरु बाबा, सबसे पहले महल के चली स्वामी। आहे बेर बेर कहै छिया, कोढ़िया लसेंग बड़ी खराब होइया। हे राजा, हे रानी, आहो भगवान। दूर रह, दूर से जवाब कर जे राजा रानी तू की कहे के लिए चाहे छो, शरीर से दूर भए के बात कर, एहि के लिए हमरा शरीर में कोढ़िया घाई है। स्वामी, गुरु बाबा। हो गुरु बाबा। हाँ राजा, गुरु बाबा, राजा तोरा लिए कोढ़िया छी गुरु बाबा, हमरा लिए ते बहुत अमृत छी गुरु बाबा। चला चला गुरु बाबा, हमरा रंग बहुत चला गुरु बाबा। स्वामी। हाँ रानी। गुरु बाबा के पहले राजमहल वाला चलियो स्वामी। गुरु बाबा के सेवा संस्कार अजमित नगरी में करब। हाँ रानी। स्वामी। हाँ रानी। गुरु बाबा के महल में साथ सेवा संस्कार करब। ठीक छे रानी। आए आहो भगवान, आए अचमित नगरी में। आह। गुरु भगवान अयलै। हाँ रानी। आहो भगवान। ठाकुर जी, अचमित नगरी धन दौलत हाथी हरिसार घोड़ा घुड़सार, एक संतान के कारण अचमित नगरी सोना सोना लागे। आ धोवत धोवत तोहरी मंदिरिया हतवा की अइले हो यर, तब नहीं तोरो मैया गया तोहरा अइले हो यर। धोवत धोवत तोहरी मंदिरिया हतवा की अइले हो यर, तब नहीं तब नहीं आई मैया दया तोहर होई नहीं, तब नहीं आई मैया दया तोहर होई नहीं, तब नहीं आई मैया। कौआ बोले से पहले अइले मंदिरिया, कौआ बोले गवत गवत तोहरी भजलिया अथवा दूरैले हो तब नहीं आहो बाबा दया तोहर भइले हो। तब नहीं आहो भैया दया तोहर तब नाही आहे भैया भैया तोहरा कौआ बोले पहले पहली मदीना। कौआ बोले से पहले पहली मदीना। गवत गवत तोहरी भजनिया मुहवा दूरैले होयर। गवत गवत तोहरी भजनिया मुहवा दूरैले होयर। तब नाही काहे भैया भय तोहरा अइले होयर। तब नाही काहे भैया दया तोहर भइले तब नहीं आहे भैया दया तब नाही काहे भैया दया तोहर भइले। स्वामी हाँ रानी। अचमित नगरी में हाँ स्वामी हाथी हंसार घोड़ा घुड़सर भगवान। हाँ रानी, सब कुछ देने छी। एक संतान के कारण महल सोना सोना लागइए। हाँ रानी। आहु भागवा आहो तोहारे सुमरा आहो गुरु के सेवा हो करियै।